अगर आप चाहते हो कि गोल्डी फिल्म्स की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो सब्सक्राइब का रेड बटन दबाएं और घंटी भी दबाएं। नहीं सूते न सूते देला, सुनो सैया होए पर खेला। नहीं सूते न सूते देला, सुनो सैया होए पर खेला। एक भर लोरे पलंग पे धरे, तनका सा एकरा डाटी। जो बालावा चटल बाटे बालावा, हई गोलिया कटल बाटे बालावा, हई गोलिया कटल बाटे बालावा। डीजे मनीष रक्सौल। ना समझाई हो, कैसे बतलाई हो, कितना समझाई हो, कैसे बतलाई हो। हम हई राउर में हर जी, हम हई राउर में हर जी। पिया नारी धल रे लगारी, इज्जत न तनको बाची। जो बालावा चटल बाटे बालावा, हई गोलिया कटल बाटे बालावा, हई गोलिया कटल बाटे बालावा। डीजे मनीष रक्सौल। पंकज अलबेला हो, छोड़ के गईला अकेला हो। पंकज अलबेला हो, छोड़ के गईला अकेला हो।